जो हमन 50 साल से निवास करत हन, हमन छत्तीसगढ़ के मूल निवासी हन, हमर पास सब पट्टा वट्टा सब चीज़ हवय। अभी 4 साल आए पहिली आदमी ह फर्जी रजिस्ट्री करवा के हमर 42/26 के जमीन ला, साथ ही साथ ओकर, हमर 42/26 के जमीन है, ओकर ह 55 बटा के, वो हमर जमीन ला भी रजिस्ट्री करवा के, जो कि पूरा तरीके से फॉल्स है, ते वो चीज ला हमन ह एहमे तहसील में आवेदन दे रहे हैं कि सर, हमर साथ अन्याय होए हवय, हमर जगह ला ये छीने के कोशिश करत हे, हमर घर ला बनन नहीं देवत हे। साथ ही वो बोलत हवय कि हमन तुमन सतनामी मन ला यहाँ बसन नहीं देवन, ऐसे ऐसे हमन ला प्रताड़ित। ये सुधीर कुमार वर्मा है, जो बाहर से आए हैं एमपी से, 4 साल पहले आए ते आदमी है, ये बोलत हे सतनामी मन ला, तुम्हर मन ला मतलब पड़ोसी नहीं बनन देवन, तुम्हर ये हरो चमार हरो, ऐसे ऐसे कह के ये सब ला बोलत हवय। हमन ह गुहार लगाए बर हमन ह न्यायालय में गे हन। न्यायालय में 1 साल ला प्रकरण चलिस हे, और प्रकरण में वो तहसीलदार साहब बोलिस हे कि तुम्हर मन के मैं जमीन के फैसला नहीं करत हूँ, और लेकिन तुम्हर रास्ता वास्ता जो भी है, तेकर सुधारात्मक कार्य तुमन ह पंचायत द्वारा करवा लू। ये साहब हमला आश्वासन दिस हे कि ठीक है, जो भी पंचायत द्वारा तुम्हर मन के निराकरण करवा लू। हमन पंचायत ला बोले हन, त पंचायत के अभी जो प्रेजेंट में सरपंच है लोकेश नवरंगे, वो हमला बाकायदा लिखित में दिस हवे कि हाँ, रखे हुए हैं बाकायदा, वो है, पकड़, बाकायदा हमला लिखित में दिस हवे कि यहाँ पर आए दिन विवाद की स्थिति बने रहिथे, त तुमन ह एला एक 20 से 15 फीट के जो चौड़ा रास्ता है, ओमे दीवाल खड़ा कर लो। लोकेश नवरंगे जी बोले। लोकेश नवरंगे जी बोले। हमन ह जो प्रधानमंत्री के पहला किस्त आइस हवय, हमर 40,000 रुपया, एला हमन पूरा, हमन गरीब परिवार हरन, मोर चाचा के नाम से आइस हवय, वो सब, का बोलते हैं, प्रधानमंत्री आवास योजना है, त पूरा हमन एला दीवाल ला पहली खड़ा करेन कि हमर ऐसने कोई विवाद उवाद मत रहे आस पड़ोस में, ऐसे करके, काबर के वो आदमी ह हर बार मारपीट करे के, हमन ला मारपीट करवाए हवय, अउ झूठा झूठा आरोप झूठा गुंडागर्दी करवाए हे, बाहर के लड़का बुला के हमर ऊपर दादागिरी करवाए हे, हमन मूल निवासी हरन, हमन यही सब ला देख के सरपंच ह एला हमन ला दे रहिस हवय कि चलो तुमन ह आप ये दीवाल खड़ा कर लो, अउ एकर बाकायदा तहसीलदार साहब के सील मुहर भी हवय। चलो ठीक है यार, तुम लोग जैसा ठीक लगता है तुम लोग करो ऐसे। अभी तहसीलदार साहब आए तो आपको दिखाए तो दिखाए वाला? एला दिखाए हन, तहसीलदार साहब ला दिखाए हन, तो बोलत हे कि पंचायत कौन होता है ये सबको करने वाला है करके। और बाकायदा हमारे पास तहसीलदार के वो भी हवय, जेमे आदेश हवय, जेमे लिख के दे हे कि पंचायत के अन्य, एक सेकंड, इसमें, एमे बाकायदा लिखा हवय, तहसीलदार साहब भी हमला एमे आवेदन में दे रहिस हवय, का बोलते हैं, आदेश दे रहिस हवय कि उक्त रास्ते का जो भी सुधारात्मक अन्य गतिविधियां पंचायत के द्वारा ही की जा सकेगी। हमन पंचायत से गुहार लगाए के बाद दीवाल खड़ा होइस हवय, पंचायत से सरपंच बोलिस हवय, ठीक है, तुम लोग खड़ा करो, कोई भी आएगा तो मैं देख लूंगा, ऐसे ऐसे करके।